by Shankar Singh। biharmasti.in। कानूनी गजुर मजुर फोनवे में बोलता, डरता करे जाई मान हमर डोलता। हे देवजी देखी ना, कानूनी गजुर मजुर फोनवे में बोलता, डरता करे जाई मान हमर डोलता। धराइबू तो हम देखें। बिना ताम ते धर से भरी नत नितली, भैंस दुही त सेंटाइडर लगाते दुही। बिना दाबी लगाते धर से भरी मत नितनी, थोथुन मत न तो उठा ले दाई। जब भी धराई तब लागे दादा हो स्पीडोन में धइले बे। इसी सितम सब काम मोबाइल में कइले बा, सरकारी चलाइले बा। इसी सितम सब काम मोबाइल में कइले बा, सरकारी चलाइले बा। कोइले बातों ई त नदिया के बेटा, हमके मरद से मिले न देता। हे देवरू हमके मरद से मिले न देता। एकरा के तू डाला ही गाड़ी भौजी, तोहरे खाती बोल बही ना बेमारी भौजी। एक बार आउ लगाइबू। कोविड-19 से बचे के लिए आहा सब घरे में रहो। सरकार का निर्देश का पालन करो। दिन में भर दिन साबुन सरफ से हाथ धो, गरम गरम पानी पियो और हाथ में सैनिटाइजर लगाओ। सोटे न देता केहू के लगे, सबके जहुआइले बा। इसी सितम सब काम मोबाइल में कइले बा, सरकारी चलाइले बा। इसी सितम सब काम मोबाइल में कइले बा, सरकारी चलाइले बा। biharmasti.in। सैया पवन से मिलती मन करे मोरा, इहे बनल बाटे रोड़ा। ए देवर जी इहे बनल बाटे रोड़ा। कहतानी जनरेशन कर थोड़ा भौजी, भैया आ जाई है धाली हम करा भौजी। लास्ट एक बार आउ लगाओ तो। উড়ি বাবা কোভিড-19 থাকে বাঁচা জনে নিজে বাড়ির থাকুন, না হলে গন্ডগোল হয়ে যাবে। নিজেকে সাফ রাখুন। এইখানে বিনা কামকে না আসবো, নাই তো পুলিশ ধাসবো। থথুন মত না তো উঠালে দাই। एही से लागे कनक सरिया तो बजी गइले बा। इसी सितम सब काम मोबाइल में कइले बा, सरकारी चलाइले बा। इसी सितम सब काम मोबाइल में कइले बा, सरकारी चलाइले बा। biharmasti.in।